ये 9:12 सचमुच एक ठन पूर्णतया प्रशंसनीय, अद्भुत, आश्चर्यजनक वचन है। अइसने अद्भुत वचन, अइसने जेला मैं ह असल में एक दू बरस पहिली कभू नहीं देखे रहेंव। देखो, ओमे का लिखे हे, हे आसा धरे बंदव, सुरक्षा अउ समृद्धि के गढ़ के अउ फिरव, मैं आज बतावत हंव कि मैं तोला बदला में दुगना सुख दूहूं, दुगना सुख दूहूं। वाह, मोर कष्ट मन के बदले दुगना। मोला मयारू है, बाइबल में केवल उही इकलौता वचन नो है, जिहां परमेश्वर ह लोग मन ला दुगना दे के वादा करे है, ओकर बर जे ओह अतीत म सहन करे होहू। ओकर एक ठन हिस्सा है जे केवल हमन कर सकथन, अउ उ है कि हमन ला एक ठन ऐसे रुख रखना है जे परमेश्वर ला हमर जीवन में काम करे ल देव। परमेश्वर नकारात्मक रुख द्वारा काम नहीं करथे, ना सबो जन अपन देनदार समझे के रुख संग। उ आलसी रुख द्वारा काम नहीं करथे, एक निष्क्रिय रुख के द्वारा नहीं। परमेश्वर केवल उहाँ काम कर सकथे जिहाँ विश्वास होथे। फिर आपके विश्वास से पहली आप म आशा होना बहुत जरूरी है। अउ आशा करना दरअसल एक ठन महत्वपूर्ण सकारात्मक रुख होथे, एक ठन आशापूर्ण दृष्टिकोण है कि कुछ बने होए वाले है आपके जीवन में, कुछ बने होए वाले है। मोर संग मोला आशा धरे बंदे बहुत मयारू हवय, आशा धरे होए बंदो। यदि आप कल्पना करहू कि इहाँ ऊपर एक ठन जेल के कोठरी है, जेकर चारों डहार सलाख हवय अउ ओकर ऊपर एक ठन तख्ती लगी है, जेकर ऊपर लिखे है आशा, अउ ओकर से कोनो बाहिर नहीं निकल सकथे। अउ दूसर शब्द में, हमन ला आशा में ऐसे बंधे होयल चाही, हमन अतका ऐसे रुख होयल चाही कि परमेश्वर उ बदल सकथे, जेला बदले के जरूरत है कि हमन उ कर सकथन जे करे के जरूरत है, कि ऐसे कोनो परिस्थिति नो है जेकर से निपटना परमेश्वर बर कठिन है। यदि हमर होही वैसने दृढ़, अटल, अटल रुख अउ हमन ओकर ऊपर डटे रहिबो, डटे रहिबो, डटे रहिबो, डटे रहिबो ओकर ऊपर लगातार, त मैं आज आप ला बतायल चाहत हूँ कि आप बर असंभव होही जीवन में एक ठन विजेता ना बन सकना। जब यीशु हमन ला बचाए बर मरिस, सबो हिस्सा ला बचायल चाहत रहिस, ताकि हमन ला पूर्ण बना सके। आपके रुख ला बचाए जाना है। परमेश्वर ह एक घाव मोला कहिस, "अब तुहर मुंह ला बचाए के जरूरत है।" देखो, बड़ झन होथे जे बम्पर स्टिकर लगाथे, फिर यदि आप ओकर बात सुनहू तो जान नहीं पाहू कि ओला मोक्ष मिले है। बड़ झन ला अपन रुख ला बचाए के जरूरत है, काबर कि कुछ वैसने नहीं होथे जे आप चाहत हो तो ओकर पहली प्रतिक्रिया रुख बिगड़ना हो जाथे। भाई, मैं घलो उ लोग मन में से एक होवत रहेंव, मोला बने तरीका ले पता है कि का होथे। हमन ला उ नहीं मिलथे जे हमन ला चाहत हे, हमर भावना भड़कथे अउ उ करे के बजाय जे वचन सिखाथे, हमर भावना के अनुकूल करथन, गलत सोचथन अउ ओकर बाद हमर विचार हमर मुंह ले निकलथे। हमन ला समझना है कि जीवन अउ मृत्यु के शक्ति होथे जीभ म। हमन चाहे ई लाखों घाव सुनथन, स्पष्ट है कि हमन फेर भी उ नहीं समझथन, काबर कि हमन मूर्खता के बात करत रहिथन। जीवन अउ मृत्यु के शक्ति जीभ म होथे। शब्द म शक्ति भरे होथे अउ ओमे सृजनात्मक या विनाशक शक्ति हो सकथे। सो मैं कह सकता हूँ, मोर संग कबो कुछ बने नहीं होथे, अउ मोला उही मिले के संभावना होथे, जेमा कहिथों, मैं या तो परमेश्वर ला अपन जीवन म काम करे के अधिकार देथों, या मैं दुश्मन ला देथों अपन जीवन म काम करे के अधिकार। आमीन। परमेश्वर ह मोर दिल में एक ठन दिलचस्प बात डाले हे। हमन सबो झन ला निराशा होत रहिथे, हमन सबो झन ला इच्छा होथे जेकर पूरा होए के हमन विश्वास करथन, आशा करथन, फिर हमन ला कोनो विचार मिलथे, समाचार मिलथे, जेकर से ऐसे लगथे वैसने होए वाले नो है। फिर मोला बड़ घाव लगथे, हमन ला जे पहली खबर मिलथे, उ शैतान के डहार ले चारा के जैसने होथे। ओकर कोशिश होथे कि हमन अपन विश्वास अउ आशा त्याग देवन, परमेश्वर पर विश्वास करे ल छोड़ देवन। ओकर बाद ई प्रक्रिया ला रोकथे, जे परमेश्वर के कोशिश होथे। मोला यकीन है कि बड़ घांव शुरू के निराशा के बाद अइसने होथे। मैं चाहत हूँ कि आप ही सुनो, काबर कि मोला लगथे कि परमेश्वर ह आज मोला दिखाथे कि हमन जे कहिथन, उ पहली बात जे हमर मुंह ले निकलथे, जब हमन ला निराशा होथे, मोर विचार ले कतेक घांव ई तय करथे कि आगू का होए वाले है। उ मामला में मोला विश्वास है कि सबले बने काम मन में से एक जे हमन कर सकथन, उ है कि अपन ला बोले से पहली सोचे बर अनुशासित करना। अउ जब हमन ला वैसने ना मिले जैसने चाहत हन, तो कुछ नकारात्मक के बजाय, जेकर संग केवल शैतान काम कर सकथे, हमन ला कहना, "परमेश्वर, मैं आपके स्तुति करथव, यकीनन आप एकर ऊपर काम करथव, अब ई सुलझ जाही, चाहे मोला ऐसने ना मिले जैसने चाहत हव, ओकर से कुछ बने मिल जाही। फेर मोर आशा अउ विश्वास आप में है, मैं आशावादी बंदा हूँ।" मैं नकारात्मक नहीं बन सकता। देखो, यदि आप आशावादी हो, एकर बारे में सोचो, यदि आप आशावादी हो, तब आप नकारात्मक नहीं हो सकते। असंभव है कि आप आशा के जेल ले निकल नहीं सकते हो, जेमे आप हो, ताकि नकारात्मक बन सको। आपके अपन ऊपर बस नहीं होथे, आप ला विश्वास करे ल होही कि कुछ बने होए वाले है। आशा करथों, ई संदेश आप बर मददगार होही। विश्वासी मन के तौर ऊपर ई बड़ महत्वपूर्ण है कि हम मसीह म आशा बनाए रखन। हमन ला अपन जीवन के आनंद उठाए ल देथे, चाहे हमर एती ओती जे भी होवत है। जिंजर आशा के महत्वपूर्ण विषय ऊपर बात करे बर आज मोर संग है। जिंजर, आशा प्रशंसनीय चीज है, है ना? पता है, ऊ बड़ अकन चीज मन में से एक है, आशा, शांति, मया, जेकर बगैर हमन सचमुच नइ रह सकथन। ओकर बगैर हमर जीवन वैसने नइ होथे, जैसे परमेश्वर चाहथे। हाँ। तेकर सेती ऐसे बड़ परिस्थिति हे, जे हमर आशा चुरा लेथे। तेकर सेती ज्यादातर लोग मन ई सवाल करथे, आशा असल में का हे? वो हमन ला कहाँ मिलही? मैं कैसे ई प्राप्त करे में कठिन चीज पाके ओला बनाए रखव? आशा एक ठन अपेक्षा होथे कि हमर संग कुछ बने होए वाले है। मोला ए मयारू है, वो एक ठन सकारात्मक अपेक्षा है कि कुछ बने होए वाले है आज मोर संग। अउ कुछ बने के जी हाँ, कुछ बने के अपेक्षा करना। फिर हमन उद्देश्यपूर्वक कोनो आशा करथन, हमन ला वैसने महसूस करे के इंतजार नहीं करना, न कोनो सबूत दे के कि उ होए वाले है। पता है, हमन विश्वास ले आशा करथन, अउ बाइबल म लिखे है कि हमन ला परमेश्वर ले आशा करे ल चाही। उ कबो हमन ला ई नहीं कहिथे कि हमन ला लोग मन ले आशा करना है, ला दुनिया ले, व्यवस्था या अपन आप ऊपर घलो। काबर कि जब हमन अइसने करथन, निराश होथन, अउ यदि सावधान ना रहेन, त हमन बड़ निराश होके आशाहीन बनथन। शैतान बिल्कुल इही चाहथे, नहीं चाहथे हमन ला कोनो आशा होए। मोला हमेशा ए कहना बना लगथे कि आशा विश्वास के सहायक होथे। दरअसल हमन ई घलोक कह सकथन, आशा केवल एक ठन सकारात्मक रुख होथे। यदि हमन एला सरल बनाना चाहथन, तो कह सकथन, आशा एक ठन सकारात्मक रुख है। तब आपके मुंह ले हमेशा सकारात्मक बात निकलथे। आज बड़ झन मन दोष देखथे, कहिथे, "पता है, सब कुछ बुरे है, कुछ बुरे होए वाले नहीं, अउ दुनिया के बुरे हाल है, अउ उ दुष्ट लोग मन ले भरे है।" देखो, दुनिया में समस्या है, फेर मसीह हमर आशा है, अउ परमेश्वर के सचमुच एक ठन योजना है, अउ हमन ला अपन हिस्सा करना है, अउ परमेश्वर हमेशा अपन हिस्सा करही। मोला हमेशा एला अइसने देखना मयारू है कि यदि अइसने होए कि मोर करा भुइयां में जिए बर 3 बरस बचे होए, मोर बर आशापूर्ण रहना बने होही, काबर कि ओकर से मोला आनंद ले में मदद मिलही, बैठे रह के डरना नहीं है मोला। कुछ नहीं होही। चलो, कुछ व्यवहारिक चीज मन के बारे में बात करथन, जे हमन अपन जीवन म आशा ला बढ़ाए बर कर सकथे। काबर कि जब हमन ऐसे परिस्थिति में होथन, जिहाँ सबो कुछ सचमुच बाहिर ले निराशाजनक लगथे, जब हमन ला समझ नहीं आथे कि कोनो चीज कैसने बदली, का हमन ला निर्भर रहना है उ भावना ऊपर? का आशा एक ठन भावना है? नहीं, दरअसल आशा एक ठन निर्णय है। ई निर्णय होथे कि आप कैसने रुख रखू, जे बाद में परमेश्वर ला आपके जीवन में काम करे के अनुमति ये महत्वपूर्ण है, सचमुच। आशा एक ठन रुख है, जे आप चुनथो, जे कोनो भावना नहीं होथे, एक ठन रुख होथे, जे आप चुनथो। ई सोचे के एक तरीका, अब हमन अपन विचार चुन सकथन। उ एक ठन बात करे के तरीका है, हमन अपन शब्द ला चुन सकथन। जब आशापूर्ण अउ सकारात्मक होथन या हमन विश्वास के द्वारा चलथन, परमेश्वर ऊपर विश्वास, तब इही परमेश्वर के आपके जीवन में काम करे बर द्वार खोलथे। तेकर सेती परिस्थिति बुरे होए अउ आप निराश हो, तब उ द्वार बंद होथे, परमेश्वर के काम करे के संभावना नहीं होथे। शैतान काम करथे डर, हताशा, निराशा अउ उदासी ले। वैसने ही दूसर चीज के द्वारा फिर परमेश्वर काम करथे। हमर सकारात्मक रुख होना जरूरी है और विश्वास करे के द्वारा परमेश्वर म कुछ भी नकारात्मक नहीं होथे। वचन म आप ला अइसने कुछु नहीं मिलही जे निराशापूर्ण या व्यर्थ लगही। बाइबल में हमेशा आशा होथे, हमन बदल सकथन। परमेश्वर के आपके जीवन बर बने योजना है। पता है, आप अपन जीवन में आशीष पा सकथव वैसने काम करके, जैसने परमेश्वर आपसे चाहथे। आपके बचाव हो सकथे, आप स्वस्थ हो सकथव। आप ला अइसने बाइबल हमन ला कभो फंसे नहीं छोड़थे हमर समस्या में। फेर हमर आशा रखना जरूरी है, अउ शायद ही थोड़किन दिलचस्प लगही। फेर ऐसे बड़ झन लोग मन विश्वास करे के कोशिश करथे जे आशा रहित है, दूसर शब्द में खुद ला विश्वासी बलाए अउ परमेश्वर ऊपर विश्वास करथे। फेर ओकर एमे एक ठन नकारात्मक रुख होथे अउ नकारात्मक मुंह होथे। ओला बिल्कुल आशा नहीं होथे, सचमुच विश्वास नहीं होथे। विश्वास स्विमिंग पूल है अउ आशा ओमे कूदे वाले एक ठन तख्ती जैसे। आप बर आशा होना जरूरी है। विश्वास कैसने कर सकते हो यदि आप में आशा ना होए, बुनियादी सकारात्मक इच्छा ना होए? सबले पहली परमेश्वर ऊपर विश्वास करे बर प्रोत्साहित करही। विश्वास एकर सबूत है कि आप संग ऐसे कुछ होए वाले है जे आप ह अभीचे होवत नहीं देखे हो। पता है मैं का कहथूं? आपके का हानि हो जाही? आप अउ का करहू? का बैठे रह के हर बखत दुखी होत रहू? मोर संग कबो कुछ बने नहीं होही, मोर जीवन घटिया है, मोर जीवन में सब कुछ घटिया है, कोनो मोर से मया नहीं करते, सब कुछ मोर पाछू पड़े है, अउ दुनिया बुरे हाल में है। सच कहूँ, मोर से सहन नहीं होते, मैं ऐसे खुद होत रहूँ। त शुरू करे जगह यदि आप आशा करे के चुनाव करे वाले हवव, परमेश्वर के वचन, ठीक? हाँ, वचन। यदि मैं ई निर्णय ले वाले हवव अउ मैं विश्वास करे वाले हवव कि परमेश्वर ह जे ओकर वचन जे कहिथे, उ सच हे। चलो, यहाँ कुछ वचन ला पढ़थन। अउ धैर्य ले चरित्र के परिपक्वता विकसित होथे। त परमेश्वर काबर हमन ला ओकर से ज्यादा समय कष्ट भोगे ल देथे, जतका हमन चाहत हन? उही हमर मदद करथे परिपक्व अउ बड़े होए में, उ बढ़ाथे अउ चरित्र ले मोक्ष के आशा पैदा होथे। एला सरल शब्द में अइसने बोलबो कि एक ठन परिपक्व मसीही ला हमेशा आशा होथे, काबर कि उ मार्गदर्शन नइ लेथे अपन भावना अउ अपन परिस्थिति ले। जब हमन परमेश्वर संग अपन चाल म कम परिपक्व होथन, तब हमर हर चीज के सबूत मांगथन ओकर पर विश्वास करे ले पहिली, अउ हमन ज्यादातर जीवत हन अपन इच्छा अउ भावना द्वारा। सो हमन कष्ट सहन करथन, परमेश्वर के वफादारी देखथन, जब उ हमन ला बचाथे, एक दू घाव नहीं, कतेक कतेक घाव। जब भी आप कष्ट सहन करथव अउ परमेश्वर के वफादारी देखथव, ये आप ला थोड़किन ज्यादा आत्मविश्वास देथे। आगू घाव जब ओकर बाद जल्दी ले आप उ स्थिति ऊपर पहुंचथव, जिहां जब आप ला कोनो कष्ट परीक्षा होए, त वो आपसे तुरंत दूर हो जाथे, काबर कि आप पहिली ले परमेश्वर ला अतका काम करे ल देखथव कि आप ला पता होथे कि वो मदद करही। कोनो दर्शक ले ये बात ये बखत सोचे त आप बर ई कहना आसान है, मोला कैसे उपलब्धि मिले नहीं है। तब आप हो जेला आज कहल चाहूं, मैं आशा करे वाले हूं कि मोर जीवन बदल जाए, काबर कि जब तक आप नकारात्मक रुख रखहू, आप एक ठन जाल में रहू, आप उही होहू जिहां शैतान चाहत हे। अफसोस कि परमेश्वर बर आपके जीवन में काम करे ल मुश्किल हो जाही, काबर कि आप खुला द्वार नहीं देथो ओला ऐसे कुछु दे के जेकर ऊपर वो काम कर सके। आप शुरू काबर नहीं करथो रोज बिछौना ले उठ के कहना कि आज मोर संग कुछ बने होए वाले है? यदि आप 7 बजे उठथो, 7 बजे, 8 बजे, 9 बजे, जितना बजे, ये कहो, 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 जब तक आपके दिल में ये विश्वास ना होए लगे कि अब मैं सचमुच ये होए वाले है। मोला शायद ये वचन पूरा पढ़े ल चाही। प्रचार करे से पहले ऐसे चरित्र ले पैदा होथे आदतन। मोला ये मयारू है कि ये आदत बन सकथे। आशा अउ आनंद शब्द आदत बन सकथे। आनंदमय अउ निश्चित आशा, अउ ऐसे आशा ले लज्जा नहीं होथे, काबर कि पवित्र आत्मा जे हमन ला दे गे हे, ओकर द्वारा परमेश्वर के मया हमर मन में डाले गे हे। त ई विचार ला दूर करथे कि यदि मैं बड़ा अपेक्षा नहीं रखूं, त मोला निराशा नहीं होही। फिर परमेश्वर के वचन एकर विपरीत कहिथे, ओकर आशा निराश नहीं करथे। हमन निराशा में जीथन, यदि हमन वैसने रुख होथे। आपके जीवन के हर पक्ष निराशाजनक होथे। आप अपन रुख ले खुद ला निराश करथो। मैं ही हफ्ता एक ठन कहानी सुने रहे हूँ, जे सचमुच आश्चर्यजनक रिहिस। मैं ह असल में कुछ मिनट ई महिला ले बात करे हूँ। मैं चाहत हूँ, जेला घलोक आज कोनो समस्या है, ओला प्रोत्साहित होए ल चाही। एकर से यदि आप ला लगे कि आपके परिस्थिति में आशा नहीं है, फिर ई सुनो, आप अपन परिस्थिति में आशा कर सकथो। असल में ई उ आशा है, जे हमन ला परमेश्वर के वचन में मिलथे। एक ठन महिला फोन करे रिहिस, जेकर से टीवी प्रोग्राम ले मदद मिले रिहिस, अउ वो अस्पताल में है, डॉक्टर ओकर कुछ अउ महीना जिए के आशा करत हे, बशर्ते ओकर संग चमत्कार ना होए। निसंदेह ओकर संग हमन प्रार्थना करथन। 4 बरस पहले ओकर पति मरे रिहिस। 3 हफ्ता बाद ओकर बेटा मधुमक्खी के डंक मारे से मर गे रिहिस। कुछ हफ्ता पहले ओकर दूसर बेटा ला छुरा घोप के मारे गिस, कोनो तरह के झगड़ा के दौरान, अउ अब वो अस्पताल में है। ओहा कहिस, "मैं गंभीरता ले आत्महत्या करे के बारे में सोचत रहेंव, जब मैं हा आपके प्रोग्राम देखेंव, मोला ई मयारू है, जब मैं हा अचानक ऐसे है मानो कि परमेश्वर कतेक घाव लोग मन ला मार्गदर्शन करथे, अउ उ ओला समझ नहीं पाथे। ओला पहिली काबर कबो प्रोग्राम नहीं देखिस, ओला ऐसे कुछु चाहे रिहिस, जे ओला आशा देतिस। ई आशा कि ओकर परिस्थिति अभी भी घलोक बदल सबले निराशाजनक परिस्थिति मन में से एक घलोक, जेकर बारे में हमन सोच सकथव, ई कतेक विनाशकारी हे। यदि अब ओकर ई लोक ले जाए के समय घलोक होए, जब मैं ओकर से बात करेंव, तब ओकर एक ठन सकारात्मक रुख रहिस। ओह कहिस, "जॉयस, सच कहूँ, यदि मैं जीवित हूँ तो बने होही, अउ ना रहूँ तो मैं परमेश्वर के उपस्थिति म रहूँ।" अब ऐसे ओह वो आशा पाइस परमेश्वर के वचन में। मैं नहीं मानथों कि यदि लोग मन सचमुच वचन के अध्ययन करथे, अउ मैं हर रोज एक ठन कर्तव्य समझ के कुछ वचन पढ़े के बात नहीं करथों, यदि आप सचमुच अध्ययन करथो, तो आप बर निराश रहना कठिन होथे। जी हाँ, वो चमत्कारी होथे, अउ हमन सचमुच देखथन, लोग मन ला बड़ निराशाजनक परिस्थिति म मसीह में उ आशा धरत होए, जे आश्चर्यजनक लगथे। जब हमन देखथन, ओकर चेहरा ऊपर मुस्कुराहट होथे। गवाही होथे, असाधारण गवाही। ई सबो दुनिया में यात्रा करथे, अपन दल के दूसर बड़ झन मन संग, अउ हमन अइसने परिस्थिति देखथन कि हमन सोचथन, "हे प्रभु, मोला कोनो समस्या नइ है।" जब मैं ह ई महिला के कहानी सुनेंव, तो सोचे हंव, "हे प्रभु, हमन ला कोनो समस्या नइ।" तेकर सेती मैं सबो झन ला आशावादी रहे बर प्रोत्साहित करे ल चाहत हंव। आप ला महसूस करे के प्रतीक्षा नइ करना है, आप ला कोनो परिस्थिति ला आप ला आशा देवाए के प्रतीक्षा नइ करना। परमेश्वर संग अपन चाल अउ ओकर वचन के बारे में मोला ई मयारू है कि मैं चुनाव कर सकथंव, आशावान रहे के, खुश रहे के, हमन शांतिपूर्व रहे के घलोक चुनाव कर सकथन। हमर भावना ला हमन ला हुकुम नइ देना है कि हमर दिन कइसने होयल चाही, तेकर सेती देखत रहो। स्वागत है। आज हमन मसीही धर्म के सबले शक्तिशाली पहलू मन में से एक ठन ऊपर बात करथन, अउ उ हवय आशा। अउ हर बरस अपन महिला कॉन्फ्रेंस में हमन ऐसे कुछु लोग मन ला खोजथन, जे दूसर ला आशा देवाथे अउ ओकर सपना सच करे में मदद करथे। उ प्रयास में कतेक घाव लोग मन दूसर ला आशा दे के कोशिश करथे, हमन ला ओला आशा देवाना होथे। एक नजर देखो ये प्रेरणापूर्वक कहानी बर। ओकर से खाली बात करव, अपन दिल ला ओकर करा खोल देवव। 2005 म स्कॉट अउ मैं ह जेल के सेवकाई शुरू करेन, अउ मैं ह ई महिला मन ला देखल शुरू करेन। फेर अउ फेर से ओकर उहाँ के सेवकाई द्वारा उद्धार होथे, अउ ओकर कुछ समय बाद हमन ओला दोबारा जेल में देखथन। एक दिन अचानक मोला अनुभव होइस, मानो प्रभु हे केहे होय, "मैं तोला एक ठन घर देवथव, ई टूरी मन बर ला रखे बर, अउ मैं चाहथव कि तू ओला the hope centre बलाव, काबर कि ओमन ला आशा के जरूरत हे।" The hope centre ऐसे महिला मन बर विश्वास ऊपर आधारित पुनर्वासन के प्रोग्राम हे, जे जीवन म बड़े बदलाव बर तैयार हवे। 2007 म सू अउ ओकर पति स्कॉट ह अपन घर अउ अपन दिल के द्वार खोले रिहिस। होप के पहली महिला बर उ जेल ले छूटे वाले रिहिस अउ ओकरा करा जाए के कोनो ठिकाना नहीं रिहिस। मोला परमेश्वर के बारे म बड़ सिखाए गे हे, बड़ अकन सामान्य बात, जइसने उ कतका बने हे, कतका अनुग्रह करथे, कतका दया करथे, तब भी जब हमन ओकर योग्य नहीं होथव, अउ मैं हा सीखेंव कि एक परिवार कइसने काम करथे। The hope centre हर महिला के मसीह संग व्यक्तिगत संबंध ला सशक्त करे बर विशेष ध्यान देथे। ओला उ घाव अउ दर्द चंगा करे ल देथे, जेकर संग उ कत्तेक बरस ले जियत रिहिस। ई प्रोग्राम अतका सफल होइस कि क्लाइंस परिवार करा जगह कम पड़ गिस अउ टूरी मन जेल में ज्यादा समय गुजारत रिहिस। मोर मतलब, इंतजार करना सार्थक होथे। यदि आप सचमुच मदद चाहत हव, त इंतजार सार्थक होथे। जॉयस मायर मिनिस्ट्रीज ला क्लाइंस परिवार के बारे म पता चलिस, अउ ओह क्लाइंस ला 2010 के महिला कॉन्फ्रेंस म हैरान करे के निर्णय लिस, ओकर घर के पूर्ण मरम्मत करके। मैं सच कहिथंव, उ बड़ भावनात्मक रिहिस, अउ उ सचमुच बड़ आश्चर्यजनक रिहिस, अउ मैं हा सचमुच वइसने अनुभव करेंव, जइसे उ एक ठन सपना रहिस। ओकर से बड़ प्रभाव पड़े हे। ई अद्भुत हे कि ओकर से टूरी मन ला कइसने शांति मिले हे। ओमन ला अपन बर जगह मिले हे। ओमन एक दूसर ऊपर नइ पड़े रहिथे। ओमन कोनो अउ चीज के परवाह करे बगैर अपन बिछौना ऊपर प्रार्थना कर सकथे। ऊ पूर्णतः आश्चर्यजनक हे, जे परमेश्वर ह करे हवय। मोला सुरता हे, उहाँ बइठना अउ मोर से अउ सहन नहीं होवत रहिस, अउ मैं अपन हाथ म चेहरा छिपाए बइठे रहेंव। सबो झन रोवत रिहिस, लोग मन ला सदमा लगे रिहिस, ओमन समझ नहीं पात रिहिस कि का होत हे। 4 मई 2007, एक ठन अइसे रात, जिहाँ ग्रीन्सबर्ग, कैंसस के निवासी मन के मन म सुरता के एक ठन अमिट छाप छोड़ दिस। ऊ रात ओकर शहर के 95% भाग तबाह हो गे रिहिस, जेमे The Youth for Christ Teen Center घलोक शामिल रिहिस। ऊ 200 मील प्रति घंटा चले वाले हवा करा टिक नहीं सकिस। तबाही असली रिहिस अउ ओला संसाधित करना बड़ कठिन रिहिस। लोग मन बड़ भावुक होत रिहिस। मोला पता रिहिस मैं ओला दबा नहीं सकत रहेंव, तेकर सेती मैं रोयेंव, बड़ समय तक रोवत रहेंव। मेंहा टूरा मन ले केहेंव कि टोनी अउ मैं कहूँ जाए वाले नहीं हवव, अउ हमन कोनो न कोनो तरीका ले टीन सेंटर ला फेर से निर्माण करबो। अउ मैं नहीं जानत रहेंव कि मैं का कहत रहेंव। अइसे संप्रदाय के भीतरी अउ बाहिरी ले मिले वाले पइसा अउ समय के बलिदान ले पुनर्निर्माण के प्रक्रिया शुरू होइस। ई पुनर्निर्माण के प्रक्रिया के दौरान जॉयस मायर मिनिस्ट्रीज ला टूरा मन के दल के जरूरत के बारे में पता चलिस, अउ ओहा डेबरा ले अपन कहानी बताए बर कहिस। हमर वार्षिक महिला मन के कॉन्फ्रेंस में ऊ नहीं जानत रिहिस कि कुछु बड़े जरूरत पूरे होए वाले रिहिस। हमर इहाँ नियमित रूप ले बुधवार रात के 55 ले 65 विद्यार्थी आत रिहिस, जेला हमन नियमित रूप ले मसीह के शुभ संदेश बतात रहेन, अउ ऊ इमारत बर्बाद हो गे रिहिस। हमन आपके शुरुआत करे म मदद करे ल चाहत हन। हमन करा ई लेस पॉल गिटार हवय, त हमन चलथन कि आप लोग मन एकर से शुरू करव। फिर पता है, फिर हमन ह ओकर बारे में सोचेन कि एक ठन गिटार ले कुछु नहीं होई। तेकर सेती हमन ह विचिटा म गिटार सेंटर ले संपर्क करेन, अउ आप लोग मन ला यहाँ जाए ल होई। उहाँ आप मन ला लगभग 10,000 डॉलर मिलही निर्माण बर, ठीक है? का ई ठीक रही? बने, अउ घलोक सुनव। अउ हमन यहाँ ले गुजरे वाले हवन, जॉयस है, जॉयस यहाँ पाछू है। यस! यस! देखो मोर करा का है। परमेश्वर ला ऊ बहाल करे ल मयारू हे, जो दुश्मन छीने ल चाहत हे। अब आप ला सबो कुछ दोबारा मिल जाही, पहिली ले बने। आमीन। बने होही, आप ध्यान रखो कि परमेश्वर आपके जीवन में का करथे, काबर कि ई वैसने वैन और ट्रेलर है, जेकर से हमन शुरुआत करे रहेन। परमेश्वर भला करे। ऊ एक ओकर से हमन ला सचमुच बड़ मदद मिलिस, हमन ला बड़ प्रोत्साहन मिलिस। अउ पता है, जे साधन आप ह हमन ला दे हवव, ऊ हमर सेवकाई बर बड़ आसान करथव, यीशु बर ई बच्चा मन तक पहुंचना। आशा के ऐसे फैलाना बड़ मयारू होथे। जब एक ठन इंसान ला आशा होथे, ऊ ओला दूसर के डहार फैलाना चाहथे। कॉन्फ्रेंस में हमन जे ऐसे काम करथन, मोर विचार ले घलोक असल म अपन आप में सिखाए के साधन होथे, दूसर ला ई सिखाए के कि ओमन ला घलोक शामिल होए ल चाही ओकर मदद करे में, जे असल में दूसर लोग मन के मदद करे के कोशिश करत हे। प्रभु एक घाव मोला ई दिखाइस कि बड़ झन है जेकर ऐसे सेवकाई है, जिहाँ ओकर सेवकाई ले जुड़े लोग मन घलोक वो करे बर ओकर आर्थिक मदद नहीं करथे। परमेश्वर मोर दिल में डारिस कि हमर जैसे सेवकाई मन ला वैसने लोग मन के मदद करे ल चाही, तेकर सेती हमन ऐसने काम करथन। अउ हमन ला दुनिया में वैसने लोग मन के जरूरत है, हमन ला ऐसने लोग मन चाही। अउ ओकर बाद हमन ला ओकर संग देल चाही अउ ओकर ओमे मदद करे ल चाही, जब भी परमेश्वर हमर दिल में डाले। बड़ मजा आथे। हाँ, सचमुच बड़ मजा आथे। ओकर हिस्सा होए ल बने होथे, बड़ बने होथे। लोग मन के चेहरा ला रोशन होवत अउ ओकर आंसू बहत होए देखना, जब ओमन ला समझ आथे कि परमेश्वर ओकर मन का करथे। मन के कॉन्फ्रेंस में बड़ बने समय बीतथे, है ना? जी हाँ, अउ कुछ पर्दा के पाछू होए वाले बात हे, जे तब होथे जब आप महिला के कॉन्फ्रेंस म होथव, फिर जब आप टीवी देखथव, आप वो सब नहीं देख पाथव। तेकर सेती हमन आशा करथन कि आप सबो झन आवव, ताकि हमर संग आप मन घलोक बड़ आनंद लेवव, विशेष रूप ले 30वां सालगिरह बर। अउ हमन मदद करे म विशेष ध्यान देवथन। हमन आशा के ऊ चिंगारी ला देखल चाहथन, ऊ सबो महिला मन के द्वारा। मैं चाहत हूँ आप वो दिन अलग रखो, गुरुवार के रात, शुक्रवार के पूरा दिन और शनि के सुबह अउ दोपहर अपन जीवन में से उ समय निकालो अउ ओला परमेश्वर संग विशेष समय बर अर्पित करो। अपन मितान मन संग विशेष समय बर। आप शायद कोनो ला लायल चाहत हो, फेर अकेला आत होए घलोक झन डर्राओ, यदि आप ला अकेला आयल पड़े। एकर उद्देश्य ई है कि आप परमेश्वर संग समय बिताओ अउ ओला अपना नवा खुराक देल देव आशा के, ताकि आप इहाँ ले जाओ तो दुनिया में वइसने प्रतिनिधि बनो, जइसने आप ला जरूरत है। पता है, बाइबल में कहे गे हे, हमन प्रकाश हवन अंधियारा जगह के। मैं कतेक घांव कहिथों कि हमन ला बल्ब के धूल ला झाड़ के दोबारा लैंप जलायल चाही। मैं नहीं सोचथों कि दुनिया में जाके ई देखना कठिन है कि के विश्वासी है कि नहीं। मोर विचार ले हमन ला सबले ज्यादा दिखेल चाही आनंद अउ आशापूर्ण जी हाँ, फेर हमेशा अतका आसान नहीं होथे ई जानना। दरअसल हमन मसीही मन बर बड़ आसान होथे दुनिया अउ परिस्थिति के बोझ ला अपन ला हताश करेल देवव अउ हमन ला सुरता करावव कि जाए के जरूरत ह हमन ला। ताजगी के ऊ मौका मन के जरूरत होथे, कहूँ दूर जाके वचन ग्रहण करे के अउ दोबारा उहाँ आशा करे के, जिहाँ करेल चाही अउ जइसने आप ह कहे, ओला झाड़ के थोड़किन अउ चमके दे बर। जी हाँ। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।